जय जोहार संगवारी हो, तो स्वागत हे आप मन के मोर YouTube channel CG family blog में। संगवारी हो, आप मन कैसे हो? उम्मीद होही आप मन मस्त हो, स्वस्थ हो, और मैं भी ठीक हूँ संगवारी हो, देख सकता हो। तो संगवारी हो, जो भी मोर यूट्यूब चैनल में नया हो तो मोर यूट्यूब चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब कर देना संगवारी हो, और मोर बर मया दुलार बनाए रखना, ताकि मैं थोड़ा भी आगे बढ़ सकूँ संगवारी हो। आप मन के सपोर्ट मोर लिए बहुत ज़्यादा जरूरी है। और आज की ब्लॉग ला शुरू करथन संगवारी हो, और आज आप मन ला मैं कुछ खास चीज़ दिखाने वाला हूँ। तो संगवारी हो, मोर वीडियो में आप मन अंत तक बने रहना। तो चलथन फिर आज आप मन ला वो जगह में लेके चलथन, तो बने रहना संगवारी हो। आप मन देख सकता हो, हमन हा घर से निकल चुके हन अउ हमन जात हन संगवारी हो वो जगह मा, जहाँ पे आप मन ला लेके जात हन। अउ हमारे यहाँ के मोर बहन के गुड़िया मोर साथ दोनों कोई निकल चुके हन अउ हमन जात हन अभी आगे। तो आप मन ला दिखाओ संगवारी हो, तो बने रहना। संगवारी हो, यहाँ देख सकथो, मस्त दृश्य हवय। यहाँ देख सकथो, जबरदस्त नज़ारा। हमर घरे तीर के नदी है संगवारी हो, ये हरे सकरहा घाट। और यहाँ देख सकथो, कितना मस्त नज़ारा हवय। और अभी नदी ह पूरा भरे हुए संगवारी हो, पानी गिरिस त ये देख सकथो, मस्त धार बने हुए हैं। और हमन जात हन अभी पुल के आगे ओ तरफ, तो आप मन बने रहना। ए दे, बस पहुँचने ही वाले हन ओ जगह मा, जहाँ पे आप मन ला लेके आए हुए हन। और यहाँ पे बहुत जबरदस्त दृश्य नज़ारा हवे संगवारी हो। यहाँ देख सकथो, नवरात्रि के चलत हवय तैयारी। और यहाँ पास बनत हवय भव्य दुर्गा माता जी के मूर्ति। यहाँ देख सकथो आप मन, तो आप मन ला मैं यहीं लेके आए हूँ दिखाए बर। अउ अभी कुछ ही दिन मा हमर माता जी रानी आने वाला है, तो आप मन देख सकथो संगवारी हो। यहाँ देख सकथो आप मन, यहाँ देख सकथो अभी बनते हुए है, यहाँ अभी तैयारी चलत हे संगवारी हो। आप मन देख सकथो ये दे, आप मन देखी सिर नहीं लगाए हुए है, यहाँ बनत हवय, आप मन देख सकथो ये दे। और यहाँ पास देख सकथो आप मन, कितना सुंदर जबरदस्त गैया में बैठे हुए हैं। यहाँ देख सकथो जबरदस्त बने हुए हैं ना। यहाँ देख सकथो आप मन, ये दे अति ही सुंदर नज़ारा यहाँ पास के लगत हवय। तो नवरात्रि चालू होने ही वाला है, कुछ ही दिन बाद हमर माता रानी पधारने वाला है। तो यहाँ देख सकथो आप मन, यहाँ लेके गे रहे हूँ मैं, जहाँ पे दुर्गा मैया जी के भव्य मूर्ति बनाए हुए है। अउ अभी साइड में अउ बनत हे संगवारी हो, तो आप मन ला मैं वहाँ भी ले जाके दिखात हूँ। तो आप मन चलो मोर साथ, आज तो बहुत ही ज़्यादा ही भव्य बने हुए है। यहाँ पास देख सकथो दुर्गा मैया के मूर्ति जेन हवय तेन ला, अभी यहाँ पे अभी कलर पेंट नहीं हुए है। यहाँ देख सकथो आप मन, ये दे बहुत ही सुंदर आकृति बने हुए हैं संगवारी हो, आप मन देख सकथो। बहुत ही बड़े ही भव्य एकदम, आप मन देख सकथो। ये दे यहाँ पास अभी बनत हे संगवारी हो, ये दे। और ये हरे सरस्वती मैया, यहाँ पास देख सकथो, ये दे आप मन। और यहाँ देख सकथो अभी बनात हे भैया यहाँ पास। और यहाँ देख सकथो आप मन शेर ला कैसे एकदम दहाड़ते हुए संगवारी हो, आप मन देख सकथो यहाँ पास ये दे। और यहाँ देख सकथो अभी सेकाई मतलब सुखात हे संगवारी हो। यहाँ देख सकथो आप मन ये दे। तो यहाँ देख सकथो संगवारी हो, कितना ही भव्य, बहुत ही बड़े एक जना, आप मन देख सकथो ये जो बने हे पीछे में, बहुत ज़्यादा नरसिंह आकार में पीछे में बने हुए हैं दुर्गा माता जी के, आप मन देख सकथो ये दे भव्य बने हुए हैं संगवारी हो। ये मूर्ति जो है बहुत ही बड़े हवय, आप मन देख सकथो ये दे। अभी यहाँ पास काम चलते हवे और ये दे मस्त भव्य मूर्ति बने हुए हैं। यहाँ देख सकथो आप मन, ये दे अभी यहाँ चलत हे संगवारी हो मूर्ति बनाना। यहाँ देख सकथो आप मन, बहुत ही सुंदर ही सुंदर बने हुए हैं। यहाँ देख सकथो आप मन, ये दे। यहाँ पास एक से बढ़ के एक भव्य मूर्ति बने हुए हैं संगवारी हो, देख सकथो आप मन माता रानी के। यहाँ देख सकथो पांच शेर में सवार बैठे हे दुर्गा रानी। यहाँ पे देख सकथो आप मन, यहाँ देख सकथो, ये दे। आकार में बने हुए हे दुर्गा माता जी के मूर्ति जो है, आप मन देख सकथो यहाँ। ये देख सकथो आप मन, कितना ही ज़्यादा बड़े हवय संगवारी हो, आप मन ला दिखत होही। यहाँ देख सकथो आप मन, ये दे। और यहाँ पास पूरा मूर्ति ही मूर्ति भंडार हे संगवारी हो, दुर्गा माता के अनेक प्रकार के मूर्ति बने हुए हे। और यहाँ देख सकथो, व्हाइट में पेंट हो चुके हे। और ये देख सकथो आप मन, तो संगवारी हो, ये ला देख के आप मन ला पता चली गई होही, ये हवय हमर खप्पड़ वाली माता, काली माता। यहाँ देख सकथो, कितना ही ज़्यादा भव्य विकराल रूप में आप मन ला नजर आत होही संगवारी हो। आप मन देख सकथो भव्य नज़ारा, ये देख सकथो संगवारी हो, कितना ही ज़्यादा बड़े बने हुए हे संगवारी हो, आप मन देख सकथो ये दे। और यहाँ साइड में भी बने हुए हे काली माता जी, यहाँ पे देख सकथो ये दे। तो यहाँ पूरा अभी बनते हे संगवारी हो, पूरा तैयारी चलत हे नवरात्रि के, आप मन देख सकथो। ई माता रानी नवरात्रि में फर्स्ट दिन शैलपुत्री माता जी के भी पूजा होथे। और यहाँ देख सकथो सरस्वती मैया, और यहाँ अनेक प्रकार के बने हुए हे संगवारी हो, आप मन ला दिखत होही, ये देख सकथो आप मन दुर्गा माता जी शेर में बैठे हुए एकदम भव्य दिखत हे संगवारी हो। यहाँ पे देख के ही, और ये दे पूरा। और यहाँ देखो संगवारी हो, झाड़ के नीचे बैठे हुए हमर दुर्गा माता शेर के ऊपर। यहाँ देख सकथो, जेन मा बैठे हवय बंदर, यहाँ देख सकथो, ये दे, ये हरे झाड़, और ओखर ऊपर नीचे में बैठे हुए हे, और यहाँ बंदर बैठे हुए संगवारी हो, आप मन देख सकथो, ये दे। और यहाँ और देख सकथो, अभी पूरा बने हुए हे। तो संगवारी हो, दिल थाम के बैठना है। यहाँ पास देखना आप मन, जबरदस्त और बहुत ही प्यारा कलाकृत्य यहाँ पे जो बने हुए हैं, आप मन ला दिखात हव संगवारी हो, तो आप मन देख सकथो भव्य नांग सांप यहाँ पे, और यहाँ पे देख सकथो शिवलिंग बनाए हुए हे, जिनमें शंकर भगवान के पूरा आकृति दिए हुए हे दुर्गा माता के पीछे में। तो संगवारी हो, आप मन ले देख के ही अदृश्य बहुत ही सुंदर और एकदम ही ज़्यादा ही अच्छा लगा संगवारी हो, आप मन देख सकथो ये दे। और यहाँ के तो सभी माता रानी बहुत ही सुंदर है, लेकिन कुछ कुछ ज़्यादा ही अनोखा बनाए गए हे संगवारी हो, यहाँ पे देख सकथो आप मन। तो संगवारी हो, ये भव्य मूर्ति यहाँ पे बने हवय, जेन ला आप मन ला मैं दिखाए लाए हूँ। तो आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताना संगवारी हो। और मैं आए हूँ अपन घर तीरन, अपन मोहल्ला में, जहाँ पे यहाँ पे कुंभकार मन बनात हवय बहुत ही सुंदर, बहुत ही प्यारा माता रानी जी के भव्य भव्य मूर्ति। यहाँ देख सकथो काली माता जो बने हुए बड़े बड़े। और संगवारी हो, कुछ दिन में नवरात्रि आने वाला है, तो नवरात्रि के फुल तैयारी यहाँ पे चलत है संगवारी हो। और यहाँ तो आप मन ला मैं दिखाए ही हूँ, पीछे देख सकथो आप मन, बहुत ही अच्छा ही अच्छा मूर्ति यहाँ पे बने हुए हैं, आप मन देख सकथो ये दे। तो संगवारी हो, कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहू। ये मन काय उंगली बरे का? हाँ। संगवारी हो, यहाँ आप मन ला मैं मस्त मस्त मूर्ति दिखाया ना माता रानी के। अभी नवरात्रि ही चालू होने वाला है संगवारी हो, तो नवरात्रि के फुल तैयारी चलत है। तो हमन अब कैसे लगिस आप मन कमेंट करके बताओ संगवारी हो। और हमन जात हन अभी घर। हाँ, वहाँ से आगे हन अपन घर के पास, ये भी देख सकथो। फिर वही नदी के पास आ चुके हन। यहाँ देख सकथो आप मन, यहाँ हमर सकरहा घाट, हमर घर। त संगवारी हो, हमन आगे हन अपन घर के पास। यहाँ देख सकथो, ये हरे हमर घर, ये दे। तो हमन आ चुके हन अभी अपन घर के पास। तो यही हरे हमर घर संगवारी हो। ये दे, मैं आ चुके हूँ अपन घर। यहाँ देख सकत हो, ये दे। तो संगवारी हो, आज मैं आप मन ला दुर्गा माता जी के दर्शन कराया हूँ, जो बनत हवे। तो कुछ ही दिन बाद अभी नवरात्रि चालू होने वाला है संगवारी हो। तो नवरात्रि के तैयारी चलत हवे, तो आप मन ला दिखाया हूँ, कैसे लगिस कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। और जो भी मोर यूट्यूब चैनल में नया हो तो मोर यूट्यूब चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब कर देना संगवारी हो, बेल आइकन ला दबा देना और मोर बर मया दुलार और सपोर्ट बनाए रखना संगवारी हो, ताकि मैं आप मन ला नया नया वीडियो दिखा सकूँ। तो संगवारी हो, आज के लिए बस इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़, हैप्पी नवरात्रि।